आला हजरत के मसलक से जुड़े हैं ना अल्हम्दुलिल्लाह, और इस मसलक से जुड़ने पर हमें नाज है। लोग कहते हैं ये पांचवा मसलक कहां से आ गया? भैया मजहब चार है, मसलक एक ही है, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। समझ गए? अब मैं तफसील में नहीं जाऊंगा ना उसकी वजाहत में जाऊंगा, बस इतना बोल रहा हूं। ये वो मसलक है जिसमें इमाम आज़म अबू हनीफा रदी अल्लाह ताला अन्हु का तफक्को भी शामिल है, इमाम शाफई की हदीस दानी भी शामिल है, इमाम अहमद इब्न हंबल की जुरात भी शामिल है, इमाम मालिक रदी अल्लाह ताला अन्हु का तकवा भी शामिल है। ये सारी चीजें इस मसलक के अंदर पाई जाती है। और मसलक आला हजरत मकबूल कितना है, जरा इसको देखने के लिए, समझने के लिए थोड़ा सा मेरे साथ में रहिए। किताब का नाम है हयात आला हजरत, लिखने वाले मलिकुल उलमा अल्लामा ज़फ़रुद्दीन बिहारी रहमतुल्लाहि ताला अलैह कहते हैं, हजरत अल्लामा ज़ियाउद्दीन मदनी जिनको कुतुब मदीना कहा जाता है। हर बंदा गौस और कुतुब बनता है, जो भी गौस और कुतुब है वो मदीने शरीफ के जरिए ही कुतुब और गौस बना करता है। मोहब्बत से बोले सुभान अल्लाह। लेकिन मैं उसकी सनद दे रहा हूँ जो कुतुब मदीना ही कहलाता था, कुतुबियत मिली भी मदीने शरीफ से है और कुतुब बन के रहा भी मदीने शरीफ में है, जिसको जमाना अल्लामा ज़ियाउद्दीन मदनी कुतुब मदीना कहता है। आप फरमाते हैं एक दिन ऐसा हुआ, दिन के 10 बज रहे थे, मैं सो रहा था, अचानक मेरी आंख लगती है। आंख लगी तो क्या देखा कि आला हजरत इमाम अहले सुन्नत अशाह इमाम अहमद रजा खान फाजिले बरेलवी अपने इंतकाल के बाद, अपने विसाल के बाद, अपनी ज़ाहिरी जिंदगी में नहीं बल्कि इंतकाल के बाद, और इंतकाल के बाद एक वली कामिल का बल्कि आम मोमिन की परवास और उसके उड़ने का आलम क्या होता है, मैंने 2 हदीसों से वाज़े कर दिया है। ये तो वली कामिल है, अपने वक्त के औलिया के सरदार है, मुजद्दिद आज़म है, सरकार के सच्चे आशिक है। कहते मैंने क्या देखा, आला हजरत इंतकाल के बाद मेरे सरकार के रोज़े पाक के करीब मुवाजहा शरीफ के आरू-बरू आमने सामने खड़े होकर के मुस्तफ़ा करीम की बारगाह में सलामी पेश कर रहे हैं। सरकार आला हजरत रदी अल्लाह ताला अन्हु को कुतुब मदीना ने ख्वाब में देखा। आप कहेंगे मौलाना ख्वाब के जरिए दलील, मैं कहूँगा ठीक है, किसी का ख्वाब किसी के लिए हुज्जत नहीं होता। ये तो आला हजरत ने अपना रिसाला दोनों हाथों से मुसाफे के अंदर भी क्लियर किया है, मगर एक हदीस भी आला हजरत ने जिक्र फरमाई है। बहुत सारे रावी इमाम बुखारी, इमाम तबरानी, इमाम मुस्लिम, इमाम तिरमिजी सबकी सनदें पेश करके आखिर में आपने फरमाया गालिबन हजरत अब्दुल्ला इब्ने अब्बास रदी अल्लाह ताला अन्हुमा इस हदीस के रावी हैं। सरकार इरशाद फरमाते ज़हबतिन नबुव्वा फला नबुव्वत अबादी इल्ला मुबश्शरात अर्रुया अस्सालिहा यराहा रजुलु औ तुरा लहू। अब सुने, सरकार इरशाद फरमाते नबुव्वत चली गई, नबी कोई नहीं आएगा। हाँ, बशारतें रह गई, मुझते रह गए, गुड न्यूज रह गई, खुशखबरियां रह गई। क्या है खुशखबरियां? फरमाया अर्रुया अस्सालिहा यराहा रजुलु औ तुरा लहू। फरमाया ये सच्चे ख्वाब है जो आदमी खुद अपने लिए देखता है या उसके लिए देखा जाता है। क्या कहा? अपने लिए देखे या दूसरा उसके लिए देखे। आला हजरत के लिए, आला हजरत के खलीफा कुतुब मदीना हजरत अल्लामा ज़ियाउद्दीन मदनी देख रहे हैं। क्या देख रहे हैं? आला हजरत मेरे नबी की बारगाह में हाजिर है। फरमाते इतने में आंख खुली, मैंने सोचा अदगासो अहलाम तो नहीं, ऐसे तो नहीं कि ख्वाब आ गया हो उसकी कोई हकीकत ना हो। आला हजरत के खलीफा कुतुब मदीना अल्लामा ज़ियाउद्दीन मदनी कहते हैं, लेकिन दिल अंदर से कहता है ए ज़ियाउद्दीन न रोज़े मुस्तफ़ा दूर है न तू दूर है, मदीने शरीफ में रहता है तो जाके देख क्यों नहीं लेता। फरमाते हैं मैंने गुस्ल किया, गुस्ल करने के बाद अपने जिस्म को मुअत्तर किया, लिबास पहनकर नबी अलैहिस्सलाम की बारगाह में चला जाता हूँ। कहते कसम खुदा की, बाबुस्सलाम से जैसे ही दाखिल हुआ, एंट्री की है बाबुस्सलाम से, सरकार के रोज़े पाक की तरफ बढ़ा हूँ। अभी चंद कदम बढ़ाए थे, क्या देखा कि जो ख्वाब में देख कर आया था हकीकत में अहमद रजा खान मौजूद है, अपने इंतकाल के बाद मौजूद है। आला हजरत इमाम अहले सुन्नत से मुलाकात की ये जमाना हो गया था, आला हजरत का विसाल हो चुका था, मुलाकात कैसे करते? कहते हैं मैं करीब गया, दिल में आया चलो आला हजरत से मुलाकात करो। फरमाते जैसे ही करीब गया आला हजरत फौरन गायब हो जाते हैं। कहते मैं बाबे जिब्रील से बाहर
बार आ जाता हूँ। उसके बाद पलट के फिर आया, फिर आने के बाद मैंने देखा तो वही मंजर नजर आ रहा था कि आला हजरत फिर खड़े हुए हैं, कुछ पढ़ रहे हैं, लब पे चुम्बिश है, लबों पे चुम्बिश और हरकत है, लेकिन समझ में नहीं आता पढ़ क्या रहे हैं। कहते फिर मैंने करीब जाकर के मुलाकात करना चाहिए, फिर आला हजरत गायब हो गए। अगर मैं इसको अगर मैं तसव्वुफ की जबान में, तरीकत की जबान में कहूँ तो इसी को रिजालुल गैब कहा जाता है। रिजालुल ला तुल्हीहिम तिजारतुन वला बयउन अन जिक्रिल्लाह, जिनकी शान में यह आयत करीमा है और जिससे रिजाले गैब की अहमियत बताई गई है। एक किताबी है जिसका नाम रिजालुल गैब है, तवज्जो फरमाइएगा। तीसरी बार कहते फिर पलट करके गया, फिर आला हजरत से मिलना चाहा, लेकिन आला हजरत गायब हो गए। चौथी बार नजर नहीं आए। आला हजरत कहाँ है? इंतकाल के बाद मदीने वाले की बारगाह में है। और हमने मसलक माला किसका है? मसलक आला हजरत माला है। तो सुन्नियों नतीजा मिल गया कि जो अहमद रजा के दर से जुड़ जाएगा उसको आला हजरत सिर्फ खलीलाबाद तक नहीं छोड़ेंगे, मुस्तफा की जात तक लेकर के चले जाएंगे। इसी राज को आला हजरत ने समझा दिया और कह दिया है मसलक आला हजरत पे कायम रहो, जिंदगी दी गई है इसी के लिए। और मसलक आला हजरत करता क्या है? अगर आप कहें मसलक आला हजरत बिजनेसमैन बनाता है तो मैं कहूंगा हाँ बनाता है। आप कहेंगे वो कैसे? मैं कहूंगा आला हजरत की किताब पढ़े, तदबीर फलाह नजातो इस्लाम, तब आला हजरत समझ में आ जाएंगे कि बिजनेसमैन भी बनाते हैं आला हजरत। अगर आप कहें कि आला हजरत साइंसदा बनाते हैं और ऐसा साइंसदा जिसका अकीदा खराब ना हो। आला हजरत इमाम अहले सुन्नत का जुमला मुझे याद आता है। मेरे इमाम ने फरमाया कि क़यामत के दिन जब अल्लाह ताला मेरी खिदमत का मुझे बदला और अजर व सवाब अता फरमाएगा, उसमें मेरे मंजले भाई हसन मियाँ मरहूम का भी बराबर का हिस्सा है। इसलिए कि उस्ताद ज़मन ने कितनी खिदमत अंजाम दी हैं, पढ़िए आला हजरत को तब समझ में आएगा। आला हजरत की बेटी है, सारा इंतज़ाम कौन कर रहे हैं? चचा कर रहे हैं। जब शादी का वक्त आया तो आला हजरत की बेटी आला हजरत लिखने में लगे हैं, चूंकि मुजद्दिद हैं, काम करने जो आए थे उसमें एक लम्हा भी आला हजरत ने ज़ाय नहीं किया। उस्ताद ज़मन आए, कहने लगे हजरत चले बेटी का निकाह पढ़ा। लोग समझते हैं मरकज यूं ही बन जाएगा। दो चार किताबें लिख ली, कहीं हाशिए लगा दिए, कहीं उल्टी सीधी तहकीक कर ली, समझ लिया मरकज इतनी आसानी से बन जाएगा। मैंने कहा मरकज यूं नहीं बनता है। मरकज बनाने के लिए जरूरत है इमाम अहमद रजा खान जैसी जात की। मरकज वहां बनता है जहां आला हजरत होते हैं। अब वो कहेंगे चलो मरकज हम भी बना रहे हैं, हमारे यहाँ से भी दीन का काम हो रहा है, चलो हम भी बड़ी बड़ी किताबों पे हाशिए लगाकर, बड़ी बड़ी किताबों पे लाके तर्जमतुल मुअल्लिफ और तर्जमतुल मुसन्निफ लिख के हम भी मरकज बनाना चाहते हैं। हमने कहा क्या लाओगे? सिलेबस कहाँ से लाओगे? तो कहने लगे फतावे रज़विया लाएंगे। हमने कहा जरा जुनून की कैफियत में ना बोलो, होशो खिरत के साथ बोलो। अगर जुनून तुम्हें पैदा करना है तो जुनून इश्क़ मुस्तफ़ा पैदा करो, फिर आला हजरत की जबान में कहो जानो दिल होशो खिरत सब तो मदीना पहुंचे, तुम नहीं चलते रजा, सारा तो सामान गया। कहने लगे सिलेबस फतावे रज़विया लाएंगे। मैंने कहा सिलेबस जब बरेली का चलेगा तो तुम्हारा मरकज नहीं बनेगा, मरकज की बिरान बनता नजर आएगा। और कामयाब वही है जिन्होंने मरकजियत का अपने ऊपर भूत सवार नहीं किया है, बल्कि जिन्होंने मरकज बरेली शरीफ को मानकर वहां से खिदमत की है। अल्हम्दुलिल्लाह आज भी जमाने में कद्र की निगाह से देखे जा रहे हैं और देखे जाएंगे इंशाअल्लाह रहमान। इसलिए कि दौरे हाजिर में सिक्का चल रहा है, इमाम अहमद रजा खान के मसलक का सिक्का चल रहा है। यह बिल्कुल आपका, इस पर जरा तवज्जो फरमाइए। मैंने सनद मजबूत दे दी है, अब आगे बढ़े। मसलक करता क्या है? मसलक आपको एक सच्चा साइंसदा भी बना सकता है। आप कहेंगे क्या पढ़े? मैं कहूंगा फौजे मुबीन तररद्दे हरकते जमीन पढ़े। आप कहेंगे क्या पढ़े? मैं कहूंगा नुज़ूले आयाते फुरकान में सुकूने जमीन और आसमान पढ़े। आप कहेंगे मौलाना ये तो दुनिया की बात हो गई, अब बताएं अकीदा महफूज होता है कि नहीं? मैं कहूंगा किस अकीदे की बात कर रहे हो? अगर इल्मे गैब की बात आती है तो आला हजरत की किताब पढ़े। कभी अत्तौलतुल मक्किया है, कभी माहियतुल ऐब है, कभी इज़ाहतुल ऐब है, कभी इम्बाउल मुस्तफ़ा बिहाले सिर्र वाक़फ़ा है, कभी खालिसुल एतिक़ाद है। आप कहेंगे राफ़ज़ियत का मुंह तोड़ जवाब देना है तो मैं कहूंगा रद्दे रफ़्सा पढ़ क्यों नहीं लेते? अस्सलालुल अलका पढ़ो, मिन बहरे सबक़तिल अतक़ा, आप मतलउल कमरैन फ़ी इमानत सबक़तिल उमरैन पढ़ो, गायतुत तहक़ीक़ फ़ी इमामतिल अली व सिद्दीक़ पढ़ो। अरे आला हजरत ने
تمہیں ایسے ہتھیار دیے ہیں. ایک بولی بولی گئی تھی, ایک چوپٹ اور پاگل نے ہمارے اس بہت بڑے ادارے کے اندر حضور حافظ ملت رضی اللہ تعالیٰ عنہ کے اس پاکیزہ محل کے اندر, اس پاکیزہ میدان کے اندر ایک پاگل نے ایک بولی بولی تھی. خوف کی بات نہیں کرتا, سچی بات بول رہا ہوں اور جانتا ہوں میں عیشوں کی حال کس قدر خراب ہوتے ہیں. آج ہمارے محدث کبیر پر انگلی اٹھائی اور ایسی نحوست چھائی کہ صحابی رسول امیر معاویہ کے خلاف بکواس کرتا نظر آ رہا ہے. یاد رکھنا یہ ہمارے بزرگوں کی توہین کا نتیجہ ہوتا ہے جو چھوٹوں سے لے کر اوپر تک پہنچ جاتے ہیں. کیا کہا تھا؟ بولے حافظ ملت نے سپاہی دیے ہیں. ایک ابھی جملہ بول رہے تھے حضرت, ایسے ایسے فتنے اٹھیں گے پتہ نہیں چل پائے گا. جملے بہت اچھے لگیں گے لیکن وہ جملہ کتنا خطرناک ہے. کہنے لگے حافظ ملت نے سپاہی دیے ہیں, اعلیٰ حضرت نے صرف ہتھیار دیے ہیں. میں نے کہا نادان, اگر ہتھیار اعلیٰ حضرت نے صرف ہتھیار دیے اور اس کے ساتھ سپاہی چلانے والے نہیں دیے تو صدر الشریعہ تیرے گھر سے پیدا ہوئے, حضور شیر میں سے اہل سنت تیرے گھر سے پیدا ہوئے, برہان ملت تیرے گھر سے پیدا ہوئے. صدر الفاضل علامہ نعیم الدین مراد آبادی تو نے دیے, علامہ حسین رضا خان کس نے دیے؟ ابے حافظ ملت جو اعلیٰ حضرت کے مسلک کے سپاہی ہے وہ کسی اور کی دین نہیں, وہ بھی بریلی کا فیضان ہے. اس لیے فیضان ہے کہ وہ فیضان پانے والا صدر الشریعہ ہے اور فیضان لٹانے والا حضور حافظ ملت رضی اللہ. بریلی شریف کی مرکزیت کو میلی آنکھ سے نہ دیکھو, اس لیے کہ اس پر سایہ ہے مسولی شریف کے بزرگوں کا, اس پر سایہ ہے محررہ مقدسہ کے بزرگوں کا, اس پر سایہ ہے. اور اگر بات آ گئی تو پھر سند دینے میں چوکوں کیوں؟ محررہ مقدسہ کا سایہ بتا دوں, کتاب کا نام سنیے, الکلام الاوضح فی تفسیر سورۃ علم نشرہ. اس کے شروع میں علامہ حنیف خان صاحب نے جو اپنے امام احمد رضا اکیڈمی سے شائع کی ہے 4 جلدوں میں, پہلی جلد میں اعلیٰ حضرت کے حوالے سے اعلیٰ حضرت کے ہاتھ سے لکھی ہوئی حالات مصنف, یعنی جو رائٹر کے حالات ہوتے ہیں, تو آپ نے اپنے والد علامہ نقی علی خان کے حالات خود اپنے ہاتھ سے لکھے. تو اس میں اعلیٰ حضرت فرماتے ہیں, کہتے ہیں جب میرے والد کی طبیعت بگڑی نہ نماز فجر پڑھ لی تھی, ہنوز وقت ظہر باقی تھا. فرماتے ہیں اچانک آنکھ بند کی, میاں یہ بریلی شریف ہے, یہاں ایک کتب نہیں کئی کتب آرام فرما رہے ہیں. کس زاویے سے دیکھو گے بریلی شریف کو؟ الحمدللہ رب العالمین. اعلیٰ حضرت فرماتے میرے والد نے آنکھیں بند کر لی, لفظ متواتر سلام کرتے جا رہے, نقیب اجلاس سامنے جا رہے تھے, علامہ بخش اللہ صاحب ملے سلام کر لیا, مولانا احمد رضا صاحب ملے سلام کر لیا, میں ملا مجھے سلام کر لیا. میں نے کہا یار ہر ایک کو سلام کرتے جا رہے ہو؟ بولے حضرت آنکھیں کھلی ہیں, دیکھ رہا ہوں علماء دین آ رہے ہیں, سلام کرتا چلا جا رہا ہوں, لیکن یہاں تو معاملہ الٹا ہے, آنکھیں بند ہیں, متواتر سلام ہے, آنکھیں بند ہیں, برابر سلام ہے. آپ کہیں گے سلام کر کس کو رہے تھے؟ میں نے کہا یار یاد تو رکھو, امام عبد الوہاب شارانی کا جملہ نوٹ کرو, لقاء الصلافہ فی احکام البیعۃ والخلافہ, اعلیٰ حضرت کے حوالے سے میں ذکر کر رہا ہوں. فرمایا کل من کان متعلقا بنبی او بنبی او رسول او ولی فلا بد ان یحضرہ فی قبری ویاخذ یدہ فی الشدائد. فرمایا جو نبی رسول ولی کے دامن سے جڑا ہے یقیناً وہ اس کی قبر میں آتے ہیں, سختیوں میں اس کا ہاتھ تھام لیا کرتے ہیں. آج ہو یہ رہا تھا کہ اعلیٰ حضرت کے والد کی آنکھیں بند ہیں, حضرات اولیاء کی حضوری ہو رہی ہے اور اس وقت کرم فرما رہے ہیں, اس لیے آپ سلام پہ سلام کرتے چلے جا رہے ہیں. غور فرمائیے گا. اب اگلے جملے سنیں. اعلیٰ حضرت کہتے ہیں جب میرے والد کی آخری سانس تھی تو میں نے کیا دیکھا کہ میرے والد کے سینے سے نور نکلا اور چہرے پر پڑا. بات میں کیا عرض کر رہا تھا, اعلیٰ حضرت رضی اللہ تعالیٰ عنہ ارشاد فرماتے نور سینے سے نکلا چہرے پر پڑا. اعلیٰ حضرت کیسے چمکا؟ فرمایا جیسے آئینے کے اندر سورج کی روشنی چمکا کرتی. فرماتے انتقال ہو گیا, دفن کر دیا گیا. 3 دن کے بعد اعلیٰ حضرت نے خواب میں دیکھا کہ ان کے پیر, ان کے والد کے پیر جن کو زمانہ سرکار شاہ علی رسول کہتا ہے, آج اس خانقاہ کے اندر بھی ایک کا دکا, زیادہ نہیں, اکا, وہ یہ کہنے لگے یہ جھوٹا ہی واقعہ ہی جھوٹا. حالانکہ کسی شاعر نے کہا تھا روز محشر اگر مجھ سے پوچھے خدا بول آل رسول تو لایا ہے کیا؟ کیا کہا اس نے؟ بول آل رسول تو لایا ہے کیا؟ آل رسول پیر ہے میرے سرکار اعلیٰ حضرت کے,
پیر ہے سرکار سیدنا علامہ نقی علی خان رحمت اللہ تعالی علیہ کے. آپ کہتے ہیں 3 دن کے بعد میں نے خواب میں دیکھا کہ میری اور میرے والد کے پیر کہاں موجود ہیں؟ بریلی شریف سٹی قبرستان میں موجود ہیں. اب اہل علم کی خاص توجہ چاہوں گا, محبت سے بول جائے سبحان اللہ, اور پیار سے بولے سبحان اللہ. کیا کہا وہاں موجود ہے؟ اعلیٰ حضرت امام اہل سنت نے عرض کی حضور آپ یہاں, آپ تو محررہ مقدسہ میں رہتے ہیں, فرمایا آج کے بعد ہم یہی رہا کریں گے. یہ ہے بریلی شریف. بریلی شریف ہمارے ایمان عقیدے کی حفاظت کرتا ہے. اعلیٰ حضرت مجدد ہے, اور مجدد کے لیے کیا ہے؟ سرکار علیہ السلام نے فرمایا ان اللہ تعالی یبعث لهذه الامه على راس كل 100 سنه من يجدد لها دينها. ہر 100 سال کے اندر ایک مجدد آتا ہے. مجدد کا کام کیا ہوتا ہے؟ ملا علی قاری فرماتے ہیں تجدید کا مطلب ہے یبین السنت عن البدع ويكسر العلم ويعز اهله ويقمع البدعه ويكسر اهلها. فرمایا مجدد جو ہوتا ہے وہ سنت اور بدعت کے درمیان فرق کر دیا کرتا ہے, علم میں اضافہ کر دیا کرتا ہے, علم والوں کو وقار دیا کرتا ہے, بدعت کی کمر توڑ دیتا ہے, بدعت کو جڑ سے اکھیڑتا ہے, بدعتیوں کی کمر توڑ دیا کرتا ہے. بولو تم کہتے ہو کہ نہیں کہتے ہو؟ جس نے بد مذہبوں کے قلعے کھا دیے, ہمت اعلیٰ حضرت پہ لاکھوں